संगे संगे होरमा, एम संगे संगे। आशीष होआ लगदस। मानिम उपासक जतरी धर्म आयो गे, सरना आयो गे, अकय कोहा सवंग तिया, औंगे आयंग ती आशीष होआ, अक्कुन नंग्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म अध्यक्ष सुखू उराँव प्राकृतिक की माला तर और टोपी अतार की स्वागत नना लगदस। एन्ने समर्पित भाव ती और संगे ताही आशीष होआ लगदस। कितना मार्मिक रहस्य। रिंगेक ती, एका लेखा मुन्ना मुन्ना शक्ति आयो एंगा गे, एका लेखा बाचिचकी रिंगेक ती, एका लेखा चाला धर्मेस बाचा, चितरंजन बाबस तेंगके बेटी, उपास चिच्चा, उपास चिच्चा बा, बाकी तेंगके, चितरंजन बाबा निंगा शक्ति चिओ, पावर चिओ, दुआ चिओ, आशीर्वाद चिओ, आसिम तेंगोस बेटी, आसिम निंगा शक्ति पावर चिओ। बाचा, बाबस तेंगिया ने, बाबस बाचा, मा तेंगोय, मा तेंगोय बाकी बेटी, जात पताल हुई चाला आयो, एन बादन तेंगोन बा, तेंगोय, एन बादन एन्दरान। तेंगाय बेटस बादस, तंग्है संगीतस मनवा खातिर, माय, ना लेगा तो, इनके तिरका रहे पापे। बेटा, हम कोनो नहीं होबे रे, चाला माय कर दे, अब चाला माय कर कृपा, जे भी करे रहते, अब लेबे हम घर के, एका लेखा तरिया गे होले, चिआ लगी झोंकोले, एका लेखा दुख तकलीफ रहचकी बेटी, अक्कुन निंगा कटी मुनिन बरचा, तो निंगा झोंकना लगो, और एका लेखा पर निंगा समझाना लगो, और एका लेखा निंगा दुख रहचा, दुखन एरा के सीधा सीधा ती, बरआ की सावन महीना नू, बरकत मंदी की रहे, और गोटे राजी दुनिया, दुख पर बरआ की, ए देने, एकरा दुनिया दुनिया कुद्दकी, अक्कुन निंगा कुद्दना मा लगो, एका लेखा सेवा पूजा नना चाला आयो, और धर्मेसी, या तो निंगा सुख शांति खाको। बाचा, एन भोगता, उनकी रात को माला गालिया, सारा दिन अन्ने रालिया, ओनालिया नोन गिरा संगे, अन्नु हाने लगालिया, मान ओनालिया, अन्नु हाने लगालिया। महान शक्ति, चाला बालगी, उर्मी धर्म बंदी की बेटी, अब ई धर्म नेराय, चाला भी शक्ति नेराय, चाला भी शक्ति नेराय। सोचालिया मानी, कमजोर शरीर रई, बोलो रहे, ओन साल मावने, और इनका शरीर मुझी, ना कि इकला इनका पीड़ा मालिक किया, इकला इनका पीड़ा मालिक किया। नकली आयो, बाचा, बेटी, हो जो रहा बेटी, आहड़ा नहीं तो, सोचा मानी, चिंता मल नना, निंगा खड़ी उनी बचान, अपना की, अपनो, अन लेखा निंगा ना अपनो ने, और शक्ति छोने, ए उइयो, महान शक्ति चिओ, बहुत शक्ति चिओ, ओन कृपा अंता उना बाचा। आगे लड़ा की, ओन गिलास में, और ओन का केड़ा, पहले कुछ वाली मौका। और वाली, छोटे, बाचा, चितरंजन बाबस मेन बाबा, पहले तोड़ो, सोमरा पहान तोड़ो, और धर्म आयो तोड़ो, तो नामन तेंगा आयो, बहन, तो बाहर अभी चितरंजन बाबस बेटी, धर्म चुनो, और तीन धर्म ना किनी उपास तोड़ो नहीं थे। तीन किसिम फल दा। बाचा, होरमर छोटे कोहा, आयो बाबा, धरम आयो बाबा, नन्ने मुन्नो खतरे। जय सरना। होरमारी, जय सरना। जय सरना। बाबा। चितरंजन बाबा, सोमरा पहान, और उनका धरम आयो, जुन्ने जुन के बाद एंगन नामे तेंगा बस कर मा। नेगन मेखा की, मेखा आयो बाबा ने कानू, धरम आयो। बरा, पहान बाबा। और एमागे अक्कुन 21 दिन की महाउपास के नंजका, इन्ना ता उल्ला पोरचा, और माने में दव उल्ला, दव बेड़ा ने, आया गए उपास तोड़ा गे, नंगा हेद्दे गेच्छा भाई बहिन, आयो बाबा, होरमत नंगा बरचकर, और अक्कुन नंग्है पहान बाबस गही अगुवाई नू, नंग्है धर्म गुरुस गही संरक्षण नू, सुखो बाबस गही, सावित्री धर्म आयो गही अगुवाई नू, अयंग गही उपास तोड़ा गे, धरती अयंग गे अम्म चिआ लगनर। धरती पूजा मंजा केरा। जय सरना, जय सरना। एन अयंग गही उपास तोड़ा केरे, महा उपास। जय सरना। अक्कुन प्राकृतिक गही स्वभाव के अनुसार मन नू, विचार नू, शरीर नू और एकना डहरे नू प्राकृतिक के अनुसार, प्राकृतिक के स्वभाव के अनुसार नंग्है धर्म बबस नंगन एकताल करदस, अन्नेम अक्कुन प्राकृतिक के फल के अर्थ नंग्है धर्म बबस धर्म गुरु चितरंजन उराँव के संरक्षण नू नंग्है धर्म पहान बबस गही ख़ेक्खा तोरे तीन प्रकार के फल चिअर की प्राकृतिक के स्वभाव अनुसार उपास तोड़रआ लगी। प्राकृतिक गही गुण, प्राकृतिक गही स्वभाव, प्राकृतिक गही जिया नू स्वभाव, कया नू स्वभाव, मन नू स्वभाव, विचार नू स्वभाव और कत्था नू स्वभाव है। तीन प्रकार के प्राकृतिक फल चिअर की आयो गे उपास तोड़रआ लगी रई। थोड़ा सा तूने और पीछे हमारी जगह है, कोशिश पीछे। हाँ, खाली जगह, जगह पीछे हो। अयंग गही उपास तोड़रआ, नंगा लगा जोर से ताली ठोको, चलो, जय सरना। जय सरना। अक्कुन आंग्है हापा मुर्दिता मुखर्जी की इन्ना ता नंग्है 21 दिन के महाउपवास इस पावन धरो धाम में नंग्है मुखर्जी की बनिता उराँव के आगमन मना लगी रई। आने के स्वागत करना होरमा चुकालो। अपन अपन जगह योग करो, नंग्है इन्ना ता मुखर्जी की बनिता उराँव के स्वागत मना के। सभी खड़े हो जाएंगे। हमारे मुख्य अतिथि के परिचय के लिए हम लोग स्वागत करेंगे। जय सरना। चाला माता की पावन बारिश स्वागत हो रही है। स्वागत। ऐसे पावन घड़ी में आज के मुख्य अतिथि नीन साइड नंबर के पूजा। इस तरह से हमारे शक्ति धर्म गुरु चितरंजन उराँव ने बबीता उराँव का भव्य स्वागत करके मंच पे पदार्पण कराए। इस तरह से हमारे मुख्य अतिथि बबीता उराँव का आगमन इस तरह से। एड़पा पूरा साफ सुथरा और उन्नति से एम चान। लेकिन एन सोचा दिया, एकासे सेवा नना आयो। लेकिन आयो की दुआ करो, एंग्है कोरको नू जितना एकसन ढोंगा केरा, अदिन पता मा चलचा। और अक्कुन एंग्है काकी से ऐसे कोई निंग्है एड़पा केरकन मइय्याँ, एंग्है कड़मा नू चलकी रहचा, आद एकसन ढोंगा केरा। माने आयो की इवंदा शक्ति रई, इवंदा भक्ति रई, लेकिन एकसन भी कादन एन सिमनार गुट्ठी नू, इसन उपास प्यास नू तो पहली बार एन बरचकी रई, मंदिरो पद्दा, लेकिन एकसन भी कुद्दा, होले आयो गर की संख्या बग्गु रई, और बाबा गर भाई गर की संख्या तो बहुत कम इथरी। तो एन्ने सोचना मल्ला, और होरमर गुसन बढ़ चढ़ के साथ चिअना रई। और एंग्है एड़पा नू एम भी प्रोग्राम उइकी रहचकन, झंडा गाड़ी, झंडा बिदाई नंजकम अउला। एम्है पद्दा नू जितना भी चाला टोंका कादत, आ दाई गर, आयो गर होरमर एंगन साथ चिच्चा। अउला की बात ही तो, ए चितरंजन दादा, धरम बाबस गही सपना नू बरचा, जय धर्मेस नंजकन। और पहली एन एरा रई, एंग्है एड़पा नू दू गो रूम रई। एंग्है एड़पा नू मन्ने रूपे एकदम एथरा लगी रई। तो चाला आयो गही एरा एवंदा शक्ति रई अदी। से ले अगर मन्ने गही रूप नू बरो या झंडा गही रूप नू बरो, कभी अमके अम्बा। रई 6 साल गही और इवंदा रअदस 10 साल गही और एंग्है आलस तो बाहरी एड़ा रई, एंग्है ख़द्द 10 साल गही रअदस, अदिन बाकी बचके एन एरके बेटा बाकी, और एंग्है ख़द्द गही एन झंडा बिदाई मा नंजकी रहचकन, आ बारी बुखार अम्बा मनी केरा। और दवाई बिरो ननार की, ननार की परेशान मंजका केरकन। फिर एन अमका चिचकन। फिर आयो गही दुआ ती एंग्है ख़द्द बिना दवाई ठीक मंजका केरस। तो एन कुँड़ुख़ मा बचके, इतना भी मा बचके। अगर एंग्है कुँड़ुख़ बोलना तो, अगर गलती मलती मनो तो क्षमा ननके। अगर चाला आयो तो जोर से।